अवांजी समातुन ताईं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। ही लेख साईं मोहम्मद इब्राहिम जोई साहब जी किताब सिंध जा मूं सपननि में सोची मां वरितो वियो आहे। लेख जो उनवान आहे वफ़ाक़ ऐं क़ौमी ॿोलियुनि वारो सवाल। हिन लेख में साईं जोई साहब सिंधी ॿोली जी तारीख़ी अफ़ादियत ऐं उन जी अहमियत, अंग्रेज़नि जे दौर ऐं विरहाङे खां पोइ सिंधी ॿोली सां थियल ज़्यादतियुनि जो पहिराइतो ज़िक्र आहे। इन्हीअ सां गॾोगॾु लेख में इहो पिणु वाज़े कयो वियो आहे त सिंधी पंहिंजे वजूद जी बका लाइ कीअं जदोजहद कंदा आया आहिनि। सामईन, ही लेख इंतहाई दिलचस्प, मालूमाती ऐं मौजूदा सूरताल में सिंधी ॿोलीअ खे उन जो घुर्बल दर्जो कीअं ॾियारिजे, इन मुतलिक़ अहम लेख साईं इब्राहिम जोई जो पेश करे रहिया आहियूं। हिन लेख जो उनवान आहे वफ़ाक़ ऐं क़ौमी ॿोलियुनि वारो सवाल। इंसान हिन धरतीअ ते मौजूद समूरी मख़लूक खां वधीक शऊर ऐं आगाही रखंदड़ ऐं सभिनी खां उत्तम मख़लूक यानी अशरफुल मख़लूकात आहे। उन अशरफुल मख़लूकात वारे पिद ताईं पहुचण ताईं हुन जुगनि जा जुग केतिरियूं ई अर्तकाई मंज़िलूं तय कयूं आहिनि। हज़रत इंसान मौजूदा रूप इख़्तियार करण खां पोइ बि केतिरनि ई सदियुनि बल्कि हज़ारे सालनि ताईं वॾी कशमकश ऐं बेक़रारी वारी कैफ़ियत में रहियो। खेसि सम्झ में न थे आयुसि त हू पंहिंजे शऊर ऐं उत्मता जो इज़हार कीअं करे। हक़ीक़त में हुन ॻाल्हाइण ते घुरियो ऐं कुझु उगाछण ते घुरियो। इहो सभु कुझु जेको संदसि मन में फिरियो पए, संदसि शदीद ख़्वाहिश हुई त हू इन ॻाल्हि जो इज़हार करे त हू छा पियो महसूस करे, खेसि छा वणे थो ऐं छा नथो वणे। इन्हीअ जुस्तजूअ में नेठि के खोरा, अणघड़िया, अजीब ऐं बेसनवाती आवाज़ कढंदे कढंदे हिन आवाज़नि जी हिकु पूरे निज़ाम खे जनम ॾिनो, जंहिं अर्तका ऐं तरक़ी जूं कई मंज़िलूं तय करण खां पोइ अॼु हिकु अहिड़ो रूप इख़्तियार करे वरितो आहे जंहिंखे असीं ॿोली चऊं था। इहा ॿोली इंसान पारां शऊर जे इज़हार लाइ कयल जुस्तजू जो नतीजो ऐं मूड़ी हुई, ऐं इन ई मूड़ीअ में वाधारनि ऐं सुधारनि में वरी ॿियनि इंसाननि सदियुनि ताईं पंहिंजो योगदान ॾिनो ऐं ईअं ॿोली इंसानी शऊर जे इज़हार जो हिकु ज़रियो बणिजी वई। ॿोलीअ जे मीरास हड़ में ॿधी हज़रत इंसान पंहिंजे तहज़ीबी हयाती जो सफ़र अॻिते वधायो। ॿोलीअ जी इजाद खां पोइ इहो सफ़र अॻे जी भेट में वधीक संजो, सफल ऐं विखे वितिरो बणिजी पियो। हाणे इंसान ग्रोही ज़िंदगी तरफ़ कुझु विखूं वधायूं ऐं गॾिजी रहंदे हिक ॿिए सां सलाहूं करण लॻा, पाण खे दरपेश मसइलनि जा हल सोचण लॻा, ज़िंदगीअ खे सुखदायक, आसान ऐं मिसाली बनाइण लाइ हिक ॿिए सां सहकार करण ऐं हिक ॿिए खे वेसाउ ॾियण ऐं आए वेल हिक ॿिए जे कम अचण लॻा। गोया माणपे वारी वाट उन्हनि ॻोल्हे लधी ऐं इन ई ते हलण लाइ उन्हनि के विखूं खणण शुरू कयूं ऐं ईअं उन्हनि ॾुखनि ऐं सुखनि जा अहवाल वेही ओरण, ज़ाती ऐं इज्तमाही भले लाइ वीचारण ऐं गॾियल अमली रिथाबंदियुनि सां पंहिंजा नवां नवां सोचियल हदफ़ माणण शुरू कया। इहो ॼण त को मौजो हो जंहिं इंसानी हयातीअ में एतिरी सघ ऐं तेज़ी आणे छॾी हुई जो इंसान पाण बि इन ई ते हैरत ज़दा हो। सभ खां वधीक अहमियत भरी ॻाल्हि हीअ हुई त ॿोलीअ जी इजाद, जेका इंसान जी पंहिंजी कयल लाॻीते पोरियो जो मिठड़ो ऐं साहु ऐं सवाद भरियो मेवो हुई, सा इंसाननि लाइ हिकु बुनियादी सुञाणप बणिजी वेई ऐं इन ई आधार ते दुनिया जे अलॻि अलॻि भाङनि में क़ौमूं वजूद में आयूं ऐं वतन वजूद में आया। सिंध धरती ते बि हिकु क़ौम जो वजूद अवाइली ज़माने खां मिले थो ऐं उते आम मुरवज ॿोलीअ जा अॼाण ऐं साबितियूं बि हथ आयूं आहिनि। मुंहनि जे दड़े ऐं हड़पा जी क़दीम आसारनि मां हथ आयल मोहरूं ऐं उन्हनि ते उकुरियल ॿोली इहा शायदी पेश करे थी त अॼु खां के 5000 खनि वरे अॻु सिंध देश जा माण्हू न रुगो हिकु ॿोलीअ जा वाली वारिस ऐं ख़ालिक हुआ, पर उहे उहा ॿोली लिखी पढ़ी बि सघंदा हुआ। पंहिंजी ज़िंदगीअ जो कारोबार, वापार ऐं हुकूमती कारोबार पिणु इन ई ॿोलीअ वसीले हलाईंदा हुआ। इहा साबिती असांजी सुधरियल तहज़ीब ऐं उन दौर जे क़ौमुनि जी तहज़ीब में असांजी शान ऐं अज़मत जे जीअरे जाॻंदी अलामत आहे। अॼु भाषा विज्ञानी इन ई नुक़्ते ते घणाईअ में सहमत आहिनि त सिंधु सभ्यता वारनि लोकनि वटि पंहिंजी असलूकी ॿोली हुई, जेका उन्हनि माण्हुनि जी समाजी इर्तिका जे नतीजे में वजूद में आई हुई। तारीख़ जे ॼातल ऐं लिखत में आयल ज़माननि में
सिंधी ॿोली बि सिंधी समाज ऐं सिंधी तहज़ीब वांगुरु ॿुधण ऐं उपड़ण वारी कैफ़ियत में रंगियल मिले थी। पर जॾहिं खां सिंध ते धारियुनि हमले आवरनि काहू करे कब्ज़ा ॼमाया ऐं सिंधी माण्हुनि खे महकूम बनायो, इन्हनि अरसे में सिंधी ॿोलीअ ते बि ॾुखिया ॾींहं आया। इतिहास जा कई पीड़ावंत औखा ऐं ओखा वाक़िया शायदि आहिनि त इन्हनि दौरनि में सिंधी ॿोलीअ खे पंहिंजे फितरी ओसर लाइ कॾहिं बि आज़ादाणो ऐं साज़गार माहौल न मिलियो हो ऐं इहा पंहिंजी वाध वेझ लाइ ठहकंदड़ ऐं घुर्बल माहौल लाइ वाझाईंदी रही हुई। उहो समूरो अरसो सिंध देस वादीअ जी हद ताईं धारियुनि जी हाकमी हेठि ग़ुलाम समाज तौरु रही। जॾहिं कंहिं फतह कयल मुल्क ऐं क़ौम ते पंहिंजो नाजाइज़ कब्ज़ो ॼमाए वेहंदा आहिनि त उहे फतह कयलनि मफ़तूहनि शिकस्त खाधनि मथां पंहिंजी ॿोली, रस्म ऐं रवाज, पंहिंजो मज़हब, नज़रिया ऐं अक़ीदा, पंहिंजी सक़ाफ़त, इल्मु, अदब ऐं हुकूमत मड़ींदा आहिनि। सिंध देस बि धारियुनि जे राज जे मथे समूरियुनि बुराइनि, अज़ियतुनि ऐं अज़ाबनि मां पए गुज़री आहे। जॾहिं के क़ौम ते हुकूमती धारियुनि जी हुजे त उन्हीअ जी पंहिंजी मर्ज़ी त का बि माना न रखंदी आहे, बल्कि उहा हिकु गुस्ताख़ी ऐं नाफ़रमानी सम्झी वेंदी आहे। अहिड़ी ग़ुलामाणे माहौल में ऐं धारियुनि जे फातिहनि जे हाकमाना ऐं मढ़ियल ॿोलियुनि जी मौजूदगीअ सिंधी ॿोली पंहिंजे फितरी ओसर जा ॾाका कीअं थी माणे सघे ऐं इहा ॿोली जंहिंखे फातिह हाकिम ग़ुलामनि जी ॿोली जो दर्जो ॾींदा हुआ, तंहिंजी तरक़ी ऐं वाधारे में क़ाबिज़ हाकिमनि जी कहिड़ी भला दिलचस्पी थी सघे थी। अहिड़ी अणठहंदड़ ऐं नासाज़गार माहौल में ॿोली त ॿोलीअ जी जाइ, क़ौमुनि ऐं समाज जा मिज़ाज बि मटिजी वेंदा आहिनि ऐं ग़ुलामी मथनि अहिड़ो त जमूद बिहारे छॾींदी आहे जो आज़ादीअ लाइ तहरीक का बेवजूद शइ थी वेंदी आहे। पर इन्हनि ॿिड़नी भांइ न पवंदड़ ऐं फिटकार जोगिन हालतुनि हूंदे बि सचपच त सिंधी क़ौम पंहिंजी मादरी ॿोलीअ सां पंहिंजे उखंड ऐं उकीर खे जीअरो ऐं क़ाइमु रखियो, जंहिं लाइ खेसि जस ॾियण खां सवाइ रही नथो सघिजे। थोरो सोचियो त सही, हिननि महकूमनि, मुसीबतुनि जे मारियल ऐं सूरनि सटियल माण्हुनि, धारियुनि हुकुमराननि जी दहशत, अंध ऐं ॾाढ भरे राज में उन्हनि जे वहशी ज़ालमाणनि ऐं गैर इंसानी हुकुमनि ऐं कारवायुनि खे सहंदे ऐं भोगींदे बि सिंधी ॿोली तहज़ीब ऐं रवायतुनि खे थुॾे ऐं धिकारे आज़ाद ऐं निज निबार रूहनि वांगुरु पंहिंजी ॿोलीअ में वतन जा गीत पे ॻाता, पंहिंजे समाज जी सुञाणप लोक गीतनि, बुझारतनि, ॾोर बैतनि, गाहनि ऐं ॾननि खे पे वरजायो। हुआ न अजीब माण्हू जेके आम त हुआ, पर खेनि पंहिंजी रिवायतुनि ऐं क़दरुनि सां उथाह, अणमेव ऐं अखत इश्क ऐं उन्स हो। सौ सलाम उन्हनि मथां जिन सभु तकलीफ़ूं पंहिंजे सिर ते सठियूं, झुरिया ऐं झिॼिया, पर असां लाइ अमुल इल्मी ऐं अदबी सरमायो महफ़ूज़ रखी विया, जंहिं ते अॼु असीं वॾो फ़ख़ुरु करियूं था। जॾहिं अहिड़े अदबी सरमाए खे मेड़ण ऐं सहेड़ण जी मुंद महल आई त मेड़े सहेड़ींदे वरिय विसामिया ऐं उन्हनि जी चूंड सूअ, छंड फूक ऐं तरतीब में बि साल लॻा। इएं केतिरा ई ऐं पिण जजे तादाद में किताब तयारु थी विया। तॾहिं अंदाज़ो थियो त सदियुनि ताईं ग़ुलाम रहंदड़ हीणनि, हीसियल ऐं हिरासियल माण्हू केॾो न वॾो कारनामो सरअंजाम ॾिनो आहे, जंहिंखे असीं पाण ॾिसियो ठरियूं था पऊं। पर जे उहो दुनिया खे ॻणाईंदासूं ऐं पेश कंदासूं त बि आछींदे लॼ न मरंदासीं। हिते मौज़ू जी नस्बत सां ॿ सिंधी चवणियूं ॾिजनि थियूं जेके ॿिनि अलॻि अलॻि रवैयनि जी नुमाइंदगी कनि थियूं। पहिरीं आहे फारसी घोड़े चाढ़ से। फारसी मां मतिलबु आहे हुकुमरान जी ॿोली, उहा ॿोली जेका पंहिंजी न आहे, जंहिंसां संग सियापो लॻ लाॻापो न आहे, जेका न त माउ जी ॿोली आहे, न कुड़ुम कबीले जी, न ओड़े पाड़े जी, उहा ॿोली जेका अबनि ॾाॾनि जी नाहे, न ई उहा असां मां कंहिंजे जज़्बनि, उमंगुनि ऐं ख्वाबनि जी तर्जुमान आहे, पर तॾहिं बि उहा समाज हिकु मख़सूस तबिके खे प्यारी हुई, संदन अखियुनि जो नूर ऐं हीअं जो ठार हुई। इहा सोच हिकु रवैये जो इज़हार हुई जेका चढ़ंदड़ सिज जे पूॼारी, नालाइक ऐं बेज़मीर माण्हुनि जे दलाल ज़हनुनि जी पैदावार आहे, जेके वक़्त जे हुकुमराननि जूं जुतियूं खणंदे ऐं चटींदे वॾो फ़ख़ुरु महसूस कंदा आहिनि। उहे पंहिंजनि धारियुनि आकाउनि जी ख़ुशनूदी हासिल करण लाइ संदन दलाली कंदे दरबारी सोचनि जो प्रचार करे आम जनता रियाया में पंहिंजनि रिवायतुनि ऐं रिवाजनि, ॿोली ऐं अदब
तहज़ीब ऐं सकाफ़त ऐं ॿियनि असासी शयुनि खे बेज़ारी ऐं वेगाणप पैदा करे खेनि उन्हनि खे तर्क करण लाइ शह ॾींदा आहिनि। अहिड़ो रवैयो ऐं इन ई रवैये जा प्रचारक ऐं पढ़ो ॾींदड़ हर ज़माने में मौजूद रहिया आहिनि। जॾहिं त ॿियो रवैयो आहे जो फारसी सिखियो गोलो तोए ग़ुलाम। हीउ रवैयो मथे जे मुक़ाबले में आसाबद, रोशन ख़्याल, बाज़मीर, वतन दोस्त ऐं क़ौम परस्त सोच जो आईनेदार आहे। हिन चवाणीअ मां मुराद आहे त धारी ॿोली साम्राजी ॿोली जेका कंहिं ग़ुलाम बणायल क़ौम ते फातिहनि पारां मढ़ी वञे ऐं जे उहा क़ौम इन ई ॿोलीअ खे क़बूले वठे त सम्झो त इहा क़ौम पंहिंजी बका जी वेड़ वारी जंग हाराए चुकी आहे। उहा तारीख़ में पंहिंजो आज़ाद वजूद एहसास ऐं इज्तिमाही तरह जीअण जी तमन्ना तां हथ खणी चुकी आहे। इहा पंहिंजी सदियुनि जी संभालियल मूड़ीअ तां दस्तबरदार थी कंहिं ओझड़ ऐं ऊंधाईअ जे रस्ते ॾांहुं वञण लाइ तयारु आहे। शुकुर जो असांजो सिंधी अवाम पहिरें रवैये जे प्रचारकनि खे रोकींदे ऐं निंदींदे पोएं रवैये सां सलाड़ियल रहियो। अहिड़ी तरह इतिहास जे वरवकड़नि ऐं मुंझाईंदड़ मरहलनि मां पार पवंदे सिंधी क़ौम पंहिंजी सकाफ़त ऐं ॿोली जी हड़ संभालींदे अॻिते हलंदी आई ऐं मुख़्तलिफ़ धारनि ऐं नीम मक़ामी हुकुमराननि जे दौरनि मां गुज़रंदी अंग्रेज़नि जे दौर में दाख़िल थी। जॾहिं सिंधी ॿोली जी लपीअ खे हतमी शिकिल मिली ऐं उन ई खे तालीमी सिरिश्ते में तालीमी ज़रिए राइज कयो वियो ऐं उन में दफ़्तरी लिख पढ़ जी बि मंज़ूरी ॾिनी वई, इहे सभु इंतज़ाम अंग्रेज़ साम्राज पंहिंजनि हाकमाननि मक़सदनि जे पूराए लाइ कया हुआ। किन ग़ुलामाना ज़हनियत जे मालिक माण्हुनि जो ख़्यालु आहे त अंग्रेज़नि खे सिंधी ॿोली जी तरक़ीअ ऐं वाधारे लाइ उनो हो, पर इहो हिकु मफ़रूज़ो आहे। गोरो हाकिम असांजे माण्हुनि ऐं सिंधी ॿोलीअ सां केतिरो सचो ऐं उन लाइ केतिरो फ़िक्रमंद हो, इन ई जो अंदाज़ो संदसि सिंध में राइज कयल ॿिए तालीमी सिरिश्ते मां लॻाए सघिजे थो। इन ई सिरिश्ते जी हिकु वाट सिंधी फाइनल ताईं थिए वई। उमिरि जे 11 सालनि में प्राइमरी जे 4 दर्जन पास करण खां पोइ सिंधी ॿार हिकु ॿिए वाटे ते अचो थे बीठो त उहो सिंधी फाइनल वारी वाट वठे या सानवी ऐं आला तालीम वारी। अक्सर माइट पंहिंजे ग़रीबी हाल कारण पंहिंजनि ॿारनि लाइ सिंधी फाइनल वारी वाट चूंडींदा हुआ ऐं इन ई खे काफ़ी सम्झंदा हुआ, जॾहिं त थोरनि अमीर ऐं सरंदी वारनि घराड़नि जा ॿार सानवी ऐं आला तालीम वारी वाट वठंदा हुआ। नतीजो छा हूंदो हो? जिन पहिरीं वाट वरिती ऐं सिंधी फाइनल जो इम्तिहान पास थे कयो, उन्हनि लाइ रुगो हिकु मुलाज़मत मौजूद हुई, प्राइमरी मास्तरी। उहे सिंधी फाइनल जो इम्तिहान पास कयल नौजवान अधो गाबरो पढ़ियल हूंदा हुआ। अंगी हिसाबनि तारीख़ ऐं जाग्राफी जी महदूद ऐं अणपूरी ॼाण वटनि हुई। सा सिंधी शागिर्दनि लाइ कंहिं बि कम जे नथे थी सघी। न ई उन्हनि वीचारनि मास्तरनि खे पंहिंजी मादरी ॿोली जी खूबियुनि ऐं ख़ासियतुनि खां एतिरी का घणी वाक़फ़ियत हुई ऐं न ई पंहिंजे इल्मी ऐं अदबी सरमाए जी अज़मतुनि जो को अंदाज़ो हो। अहिड़ी रीति उहे अधु पढ़िया उस्ताद पाण जहिड़ा ई बल्कि पाण खां बि घटि अधु पढ़ियल शागिर्द पैदा करण लॻा। नतीजे में सिंधी समाज जे शौरी सुजाॻी जी अवसर उन अंदाज़ सां थी न सघी जेका हिकु तालीम याफ़्ता समाज जी हूंदी आहे। सानवी ऐं आला तालीम वारी वाट शाहूकारनि ऐं पढ़ियल गढ़ियल माइटनि जे ॿारनि लाइ हुई। जॾहिं उहे आला तालीम पूरी करे वठंदा हुआ त माण्हू ई ॿिया थी पवंदा हुआ। उन्हनि खे पंहिंजी मादरी ॿोलीअ में का बि दिलचस्पी न रहंदी हुई ऐं घणे भाङे सिंधी लिखण ऐं पढ़ण ऐं कंहिं हद ताईं ॻाल्हाइण खे बि ऐब सम्झंदा हुआ। इन्हनि खे नौकरियूं बि चङियूं मोचारियूं मिलंदियूं हुयूं जो उन्हनि हाकमनि जी शाहाणी ॿोलीअ में तालीम पिराई हुई। मथे पेश कयल बयान मां इहा ॻाल्हि चिटी थिए थी त अंग्रेज़नि जे राइज कयल ॿिए वाटा ऐं तालीमी सिरिश्ते सिंधी ॿोलीअ ऐं सिंधी तालीम लाइ के नवां अॻिते वठी वेंदड़ ऐं उत्साहींदड़ बंदोबस्त मौजूद न थे कया। अंग्रेज़नि असांजी ॿोलीअ खे ग़ुलामनि जी ॿोली ते सॼियो ऐं असांजी मिठड़ी सरल ऐं सदा मलूक ॿोलीअ खे पंहिंजी शाहाणी ऐं सुधरियल ॿोली जे भेट में गैर अहम ऐं घटि ते भायूं। खेनि रुगो हिकु महदूद अंग में तालीम वरितल ग़ुलामनि जो तबिको पैदा करणो हो जेको संदन वफ़ादार ऐं ताबेदार रहे ऐं जेको सिंध में हुकूमती चरखे हलाइण में मुक़ामी सतह ते पेश पवंदड़ रुकावटुनि दूर करण में संदन मददगार थी सघे। गॾियल हिंदुस्तान जो विरहाङो थियो, पाकिस्तान जो क़याम अमल में आयो जंहिंखे 5 निकायुनि सिंध, ओभर पाकिस्तान, बलोचिस्तान, सरहद ऐं पंजाब मिली थे ठाहियो। इन निकायुनि आज़ादी ऐं ख़ुदमुख़्तियारी जी शर्त हेठि
मुसलमाननि जे हिन नई रियासत में शमूलियत ते राज़पो ज़ाहिर कयो हो, पर इन्हनि मथां मज़बूत वफ़ाक़ियत मढ़े संदन सियासी, समाजी, मुआशी, तारीख़ी ऐं सक़ाफ़ती हक़ फॿाया विया। इन्हे सां गॾु मथनि अहिड़ी ॿोली मढ़ी वई जेका पाकिस्तान में शामिल कंहिं बि सूबे जी ॿोली न हुई। उर्दू ॿोलीअ खे क़ौमी ॿोली जे दर्जे ॾियण सां सभ खां वधीक नुक़सानु सिंध खे पियो, छाकाणि त शुरू में ई ओभर पाकिस्तान उर्दू ॿोली खे क़ौमी ॿोली तौरु क़बूलण खां इनकार कयो। संदन घुर हुई त बंगाली ॿोली, जीअं त मुल्क जी 56% अक्सरियती आबादी जी ॿोली आहे, इन ई करे इन खे क़ौमी ॿोली जो दर्जो ॾिनो वञे। बंगालियुनि जे वधंदड़ एहतजाज ऐं मुतालबे खे नेठि मञियो वियो ऐं संदन ॿोली खे उर्दू सां गॾु क़ौमी ॿोली जो दर्जो ॾिनो वियो। जॾहिं त पंजाब, सरहद ऐं बलोचिस्तान सूबनि में विरहाङे खां अॻु उर्दू ॿोली तालीमी ज़रिए तौरु स्कूलनि में राइज हुई। इन्हनि बि उर्दू खे क़ौमी ॿोली करार ॾियण वारे मामले ते को घणो एतिराज़ न थे वारियो, पर सिंध जो मामलो ॿियनि सभिनी सूबनि खां अलॻि हो, जिते सिंधी ॿोलीअ खे न रुॻो पंहिंजी लिपि हासिल हुई, पर इहा स्कूलनि में तालीमी ज़रिए तौरु राइज बि हुई त सरकारी ऐं दफ़्तरी लिखपढ़ जी ॿोली बि हुई। इन ई सां गॾु सिंधी ॿोलीअ में लिखियल ऐं छपियल इल्म अदब जे खज़ाने जी बि का खोट न हुई। सिंधी ॿोली खे मुस्तनद ऐं हतमी लिपि मिलण खां पोइ सिंध जे अदीबनि, उस्तादनि ऐं आलमनि पंहिंजे फ़हम ऐं फ़िक्र सां मालामाल लिखणनि वसीले इज़हार ऐं गुफ़्तार जो नओं ऐं सुहिणो जहान जोड़े वरितो हो। इन ई खां सवाइ सिंधी अवाम खे पंहिंजी ॿोलीअ सां गहरो लगाव ऐं जज़्बाती रिश्तो हो, जंहिंजो विरहाङे वक़्तु सिंधी ॿोलीअ जी सुधरियल हुअण जो इज़हार उहे मुख़्तलिफ़ सूरतुनि में कंदा थे आया, जंहिंजो हिकु सबूत हीउ बि हो त इन्हीअ में केतिरियूं ई अख़बारूं छपजी पधरियूं थींदियूं हुयूं। नतीजे तौरु सिंधी अवाम पंहिंजी मादरी ॿोली जी क़ीमत ते उर्दू खे क़बूल करण खां इनकार कयो ऐं उन्हनि ई ॾींहनि में पंहिंजो एहतजाज दर्ज करायो। अलमियो ही हो त पाकिस्तान ठहण सां सिंधी ॿोलीअ खे स्कूलनि मां निकाली ॾिनी वई। सिंधीअ जे वॾनि शहरनि, ख़ासि तरह कराची में घणी हालत ख़राब हुई ऐं सिंधी क़ौम जे बर्दाश्त खां ॿाहिरि हुई, जिते सवन जे अंग में सिंधी स्कूलनि खे बंदि कयो वियो या उन्हनि खे उर्दू मीडियम में मटायो वियो ऐं सिंधी ॿारनि खे उर्दूअ में तालीम पिराइण ते मजबूर कयो वियो ऐं जेके बि सिंधी उस्ताद भर्ती थियल हुआ उन्हनि ते ज़ोर भरियो वियो त उर्दू में सबक़ पाढ़ीनि। ही सॼी ख़राबी ऐं इंतशार हिंदुस्तान जे मुख़्तलिफ़ इलाक़नि मां सिंध में लॾे आयल मुसलमाननि जे जज़्बे मां फाटंदड़ ऐं पंहिंजी खल खां ॿाहिरि निकिरंदड़ पनाहगीर आबादी जे करे पैदा थियो हो। संदन घुर हुई त उर्दू आज़ादी जी तहरीक में मुसलमाननि जी ॿोली हुई, तंहिं करे इन खे क़ौमी ॿोली बनायो वञे ऐं जॾहिं उन ॿोलीअ खे संदन ख़्वाहिश मुताबिक़ उहो दर्जो मिलियो त भूंड में भरिजी उहे सिंधी ॿोलीअ खे नफ़रत जी निगाह सां ॾिसण लॻा। जेकॾहिं असीं उत्साह जे वर्कनि ते नज़र डोड़ाईंदासूं त मालूम थींदो त दुनिया में जिते बि के मुहाजिर वञी आबाद थिया त उते उन्हनि घणे भाङे समाजी दबाव खे क़बूलींदे ॿियनि घणियुनि ॻाल्हियुनि सां गॾु नई ॿोलियाई हालत में पाण खे समोहण जो सहयोग कयो, पर सिंध में हालत मथे बयान जे बिन उबतड़ हुई। याने लॾे आयल आबादीअ पंहिंजनि फराग़ दिल मोहसिननि ऐं मेज़बाननि जी ॿोली सिखण ऐं उन्हनि खे मान ॾियण बदिरां रियासती आशीर्वाद सां लश्करी ॿोलीअ खे क़ौमी ॿोली जो दर्जो ॾियारियो ऐं मुसीबत जी घड़ीअ में खेनि पनाह ऐं जीव में जायूं ॾींदड़ क़ौम खे इन्हीअ ते मजबूर करण लॻी त उहे पंहिंजी आद जुगाद खां क़ाइम मादरी ॿोलीअ खे छॾे संदन पनाहगीर ऐं लश्करी ॿोली अख़्तियार कनि। हूअं त विरहाङे खां पोइ वारनि हालतुनि में सिंधी माण्हुनि जी पंहिंजी ॿोली ऐं तालीम जे हवाले सां दर्द ऐं अहन जा बेशुमार वाक़िया रिकॉर्ड ते मौजूद आहिनि, जेके मिसाल तौरु ॾेई सघजनि था ऐं पए ॾिना विया आहिनि। पर हिते मौक़े जी मुनासिबत सां पढ़ंदड़नि लाइ हिकु ठहिराउ मां टुकड़ो पेश कजे थो, जेको 4 सितंबर 1956 ते 3000 खां वधीक सिंधी शागिर्दनि हिकु आम जलसे में पास कयो हो। उहे नौजवान कराची जे SM कॉलेज, DG साइंस कॉलेज, डो मेडिकल कॉलेज, SM लॉ कॉलेज ऐं कराची यूनिवर्सिटी में ज़ेर तालीम हुआ। हिननि कराची यूनिवर्सिटी जे सिंडिकेट अॻियां हेठियां मुतालबा रखिया हुआ। सिंधी ज़बान खे बि अंग्रेज़ी ऐं उर्दू ज़बाननि वांगुरु कराची यूनिवर्सिटी में इम्तिहानी ज़बान जी हैसियत में बरक़रार रखियो वञे। आईंदे यूनिवर्सिटी इम्तिहान में सवालनि जा पर्चा अंग्रेज़ी ऐं उर्दू तर्जुमे सां गॾु सिंधी तर्जुमे सां बि ॾिना वञनि। सिंधी ज़बान में ॾिनल जवाबनि जूं कापियूं फ़क़ति उन्हनि मुम्तहननि खे ई ॾिसण लाइ ॾिनियूं वञनि
जे सिंधी ज़बान खां चङी तरह वाक़ुफ़ हुजनि। कराची यूनिवर्सिटी में ॿियनि सभिनी मुल्की ऐं गैर मुल्की ज़बाननि लाइ क़ाइमु थियल शोबनि सां गॾु सिंधी ज़बान ऐं अदब लाइ बि हिकु जुदा शोबो क़ाइमु कयो वञे। इन ई रुगो हिकु टुकरे मां वाज़िह आहे त विरहाङे खां पोइ उर्दू ॿोली खे क़ौमी ॿोली करार ॾियण खां पोइ सिंध में सिंधी शागिर्दनि कहिड़ी हालत खे मुंहुं थे ॾिनो। इन्हनि अहिड़ियुनि ॾुखियुनि हालतुनि जे ज़ोर टोड़ण लाइ सिंध जा अदीब, उस्ताद, आलिम ऐं ॾाहा ज़िंदगी जी नेमतुनि लाइ दाइमी सुजाॻी जी क़ीमत ॾियण लाइ तयारु हुआ। उन्हनि गॾियल क़ौमी तामीर जे मक़सद खे साम्हूं रखंदे वाज़े तरह ॿिनि मुहाज़नि तां वेड़ पे कई। हिकु पासे हर ईंदड़ हुकूमत अॻियां सिंधी ॿोली जे तस्लीमीअ जा मुतालबा थे रखिया। वक़्त जी हर हुकूमत न ऐं हा करण खां पोइ सिंधी ॿोलीअ लाइ तालीम जे ज़रिए ऐं सरकारी लिखपढ़ जी ॿोली जो रुतबो मञियो। इन ई अॾस में 1956, 1962, 1967, 1972 ऐं 1974 जा हाउकारी ऐलाननामा रिकॉर्ड ते मौजूद आहिनि, जॾहिं त ॿिए पासे सिंध जे क़ाबिल फर्ज़ंदनि, लाइक ऐं सुजाण अदीबनि, आलमनि ऐं शाइरनि पंहिंजी ॿोली जी बरतरी, अज़मत ऐं शान ॻणाइण लाइ ऐं उन जे इज़हार लाइ शहर सां गॾु नसर में जेके कारनामा सरअंजाम ॾिना उहे सचपच त जीअरा जाॻंदा किरश्मा हुआ। इन्हनि लाइ संदन जेतिरा बि थोरा मंजन उहे घटि आहिनि। संदन लाॻीती बेखौफ़ ऐं बेलोस इज्तमाही जदोजहद बेफ़ाइदे ऐं बेलाभ न वञणी हुई। अॼु असां उन्हनि खे क़ौमी सुजाॻी जी तहरीक, जंहिंजो मोड़ियो नुक़्तो पंहिंजी ॿोलीअ जो बचाव हो, जा फ़ाइदा ऐं फल माणे रहिया आहियूं। सिंधी ॿोली लाइ कंहिं हद ताईं आज़ादी ऐं आसानियूं मौजूदु आहिनि। अॼु उहा प्राइमरी ऐं सानवी स्कूलनि में अभ्यासी मज़मून बि आहे त तालीमी ज़रियो बि आहे। गैर सिंधियुनि लाइ चोथें दर्जे खां 12हें दर्जे ताईं लाज़मी मज़मून आहे। अहिड़ी तरह आला तालीम में इहा अभ्यासी मज़मून तौरु मौजूदु आहे त तालीमी ज़रियो बि आहे। सिंधी ॿोलीअ में डॉक्टोरेट ऑफ फिलासॉफी PhD जी सनद ॾिनी वञे थी। आला मुलाज़मत लाइ मुक़ाबले वारे इम्तिहाननि CSS, PCS में सिंधी ॿोली हिकु मज़मून तौरु रखियलु आहे। सिंधी ॿोलीअ में हिकु अंदाज़े पटादड़ हर ॾींहुं हिकु किताब छपजी रहियो आहे। रोज़ानी अख़बारूं निकिरनि थियूं। हफ़्तेवार, 15 वार, माहवार ऐं टिमाही रिसाला ऐं मैगज़ीन पिया निकिरनि ऐं हाणे सिंधी TV चैनल बि खुली रहिया आहिनि। इहे सभु कामयाबियूं मुख़्तलिफ़ मरहला तइ करण खां पोइ मिलियूं आहिनि ऐं हिकु लाॻीती जदोजहद ऐं ख़ासि रिथाबंदी जो समर आहिनि। पर इन जो मतिलबु इहो नाहे त हाणे माठड़ी करे वेहिजे ऐं सम्झिजे त जेकी कुझु हासिलु करणो हो उहो हासिलु थी चुको। अञा करण लाइ घणो कुझु बाक़ी आहे। सभ खां अहम हदफ़ जेको असांखे हर हाल में हासिलु करणो आहे उहो ही आहे त असीं हाणे सिंधी ॿोलीअ खे क़ौमी ॿोली जो दर्जो ॾियारियूं ऐं असीं जेके पंहिंजी मातर भूमीअ सां सिक ऐं सनीअ जो वचन करियूं था से हाणे इन ई हिकु रुख में गॾिजी सॾिजी हिक ॿिए जी सलाह सां हिक ॿिए जे सहकार सां सफ़र करियूं। ॼाणिजे त जेसिताईं असां इहो हदफ़ न माणियो आहे तेसिताईं सिंधी ॿोली महफ़ूज़ न आहे ऐं इन जी तरक़ी जो सफ़र हिकु करो ऐं रुकावटुनि खां अॼु न आहे। जॾहिं असीं सिंधी ॿोली क़ौमी ॿोली जो इस्तिलाह कतब आणियूं था त वाज़े तौरु चऊं था त असीं सिंधी हिकु क़ौम आहियूं ऐं सिंधी असांजी ॿोली आहे ऐं सिंध ऐं सिंधी ॿोलीअ जे मठ घुरनि जे इन ई ख़्याल खे रद्द करियूं था त ही ॿोली का गुरोही, सूबाई या इलाक़ाई ॿोली आहे। अहिड़ी रीति इहा बि घुर करियूं था त जीअं ही देश सिंध असांजो वतन आहे तंहिं करे सिंध में मौजूदु इदारनि जो इख़्तियार बि असां सिंधी क़ौम खे हुअणु घुरिजे। हीअ ॻाल्हि अव्हां ते रोशन हुजे त जेकॾहिं असीं सिंधी ॿोलीअ लाइ क़ौमी ॿोली जो दर्जो हासिलु करण में सोभारा थियासूं त हिक ई महिल ॿ हदफ़ माणियासूं। पहिरियों हीअ त असांजी ॿोली खे उहो दर्जो मिलियो जंहिंजी उहा हर तरह हक़दार ऐं लाइक़ु हुई ऐं आहे। ॿियो हदफ़ ही माणियोसीं त असीं इन मुल्क जे हुकुमराननि खे नेठी इहा ॻाल्हि मञाए वियासूं त असीं सिंधी हिकु क़ौम आहियूं। यादि रखणु घुरिजे त इन मुल्क जे अच्छे कारे जे मालिकनि अॼु ॾींहं ताईं पाकिस्तान जो वफ़ाक़ ठाहींदड़ क़ौमी वहदतुनि जी ॿोलियुनि खे क़ौमी ॿोली वारो मर्तबो ऐं मञता न ॾिनी आहे। इन जो हिकु वसी पस मंज़र आहे। थोरे ऐं मजमूई तरह ही मामिलो हीअं आहे त पाकिस्तान जे क़याम महल ई पाकिस्तान में शामिल थींदड़ वहदतुनि जी तारीख़ी ऐं क़ौमी हैसियत ख़तम करे हिकु नई क़ौम तयारु करण जे फार्मूला ते कमु शुरू कयो वियो ऐं इन ई लाइ पाकिस्तान में शामिल इकाइनि खे ख़बरदार कंदे चयो वियो त हाणे उहे पंहिंजी अॻूणी सुञाणप तां हथ खणनि, हिकु नई क़ौम थियण लाइ तयारु थी वञनि
अहिड़ी बेसूद ऐं बेफ़ाइदी कोशिश अञा ताईं जारी आहे। इहा रुगो पाणी विलोड़ण बराबरि आहे। क़ौम जी जड़ ऐं जुड़ाव कंहिं ओचिती लहमाती हादसे जो नतीजो न आहे ऐं न ई वक़्त जे इख़्तियार धड़ियुनि जे चई छॾण सां क़ौम वजूद में अची सघे थी ऐं न ई कंहिं लॾाए मौजूद कयल ओपरी ॿोलीअ खे कंहिं समाज ते मड़े माण्हुनि खे नई क़ौम बणिजण ते मजबूर करे थो सघिजे। इहो बेसांझाईअ ते ॿधल ऐं कंहिं बि तरह अमल में न ईंदड़ मश्क हाणे बंदि करणु घुर्जे। ज़रूरत इन ॻाल्हि जी आहे त मुल्क जे हुकुमराननि खे पाकिस्तान में शामिल वहदतुनि जी क़ौमी हैसियत जे एतिराम में ऐं मुल्क ठहण वक़्तु साणनि कयल वाइदनि खे मान ॾींदे उन्हनि खे क़ौमी इक़्तिदार आला ऐं क़ौमी ख़ुदमुख़्तियारी ॾियणु घुर्जे। अहिड़ी तरह संदन ॿोलियुनि खे क़ौमियूं ॿोलियूं तस्लीम करणु घुर्जनि। इहा ई हक़ीक़त पसंदी आहे ऐं इहा ई शइ साञा भरी आहे। ईअं मुमकिन बि आहे। इहो ई सभ खां बहितर तरीक़ो आहे जंहिं वसीले हिन मुल्क जे वफ़ाक़ खे कामयाबी सां हलाए सघिजे थो। हिननि मुल्क जे हुकुमराननि खे हलाइजे त छो डपु आहे त जेकॾहिं मुल्क जे चइनी सूबनि जे वजूद खां इनकार कंदे कंहिं तसवुराती क़ौम खे वजूद में आणण जी कोशिश ऐं इन ई कोशिश लाइ ज़रूरी घुर्ज ऐं अपाक करार ॾिनल उर्दू ॿोलीअ मां हथ कढिबो त ही रियासत पट अची पवंदी। इहा हिकु वहम ऐं अजाई वसवसे ते ॿधल ॻाल्हि आहे। अक़ली ऐं मंतकी कसवटी ते परख जे लिहाज़ खां नाक़स ऐं खोटी सोच आहे। सम्झ में न ईंदड़ ॻाल्हि ही बि आहे त सूबाइत ऐं क़ौमियत जे फ़िक्र खे मुल्की सतह ते वफ़ाक़ियत जी कमज़ोरी या उन जी मुख़ालिफ़ क़ुवत तौरु छो ॼातो वियो आहे, जॾहिं त सच हीअ आहे त पाकिस्तान जो वफ़ाक़ बीठल ई क़ौमियतुनि जे रज़ाकाराणे ऐं सहकारी हालत ते आहे। ही वक़्तु आहे हिन मुल्क जे वफ़ाक़ जी अलामत खे हक़ीक़त बनाईंदड़ सूबनि क़ौमियतुनि खे मज़बूत कयो वञे, उन्हनि खे पंहिंजनि हदनि में कारो वहिंवार इंतज़ाम में आज़ाद ऐं ख़ुदमुख़्तियार छॾियो वञे। 60 वरिया मज़बूत वफ़ाक़ियत जी नाकामयाब ऐं असफल तजुर्बे खां पोइ हाणे मज़बूत सूबनि वारे तरीक़ेकार खे बि आज़माइणु घुर्जे जंहिंजी घुर शुरू खां ई थींदी रही आहे। इन ॾस में याने सूबनि जे वफ़ाक़ में भरोसे खे बहाल करण जी शुरूआत चइनी सूबनि जी ॿोलियुनि खे क़ौमी ॿोलियूं करार ॾियण सां थी सघे थी। अहिड़ो फ़ैसिलो कंहिं ॿोलीअ जी अहमियत न घटाईंदो, न ई वरी टकराव ॾांहुं वठी वेंदड़ हूंदो। इन ई जे उबतड़ अहिड़ी बेहद अहम लगातार मुतालबनि जी फ़हरिस्त में सर फ़हरिस्त रहंदड़ मामले जे निबेरे जी आजियां कई वेंदी। भला इन ई में कहिड़ी ख़राबी थी सघे थी ऐं कंहिंजो नुक़सान थी सघे थो जेकॾहिं पंजाब पारां पंहिंजी मादरी ॿोलीअ में तालीम पिराइनि ऐं इन ई जी तरक़ी तोड़े सवार सुधार में वधी चढ़ी वॾी ख़ुशीअ सां पंहिंजो योगदान पेश कनि। ऐं साॻी तरह सिंध वारा सिंधी, बलोच बलोची ऐं पठान पश्तून ॿोलीअ में लिखनि पढ़नि ऐं उन ई जे अवसर में पंहिंजो घुर्बल किरदारु अदा कनि। ॿोलीअ जी आज़ादी इंसान जे बुनियादी हक़नि जे दायरे में अचे थी। इन ई खे बहाल हालत में रखण लाइ सॼी दुनिया में असूल तय थियल आहिनि ऐं कानून पास थियल आहिनि। जेकॾहिं को बि कानून, ज़ाब्तो या असूल कंहिं समाज में रहंदड़ इंसाननि खां संदन मादरी ॿोलीअ जो हक़ खसे थो त अहिड़े अमल खे ॾाढ ऐं नाइंसाफ़ी जे ज़मरे में तसवर कयो वञे थो। असीं सिंध जा माण्हू जेकॾहिं पंहिंजी ॿोलीअ सां प्यार करियूं था ऐं इन जी तरक़ी ऐं फैलाव जो इंतज़ाम पंहिंजे हथनि ऐं पंहिंजे इख़्तियार में ॾिसणु घुरूं था त इन ई सां असीं कंहिं ॿी ॿोलीअ जे हक़ ते धाड़ो या राताओ हरगिज़ नथा हणूं। हीअ त असांजी शइ आहे जंहिंजी मालिकी असीं पंहिंजे वस करणु घुरूं था। इहो असांजो इख़्लाक़ी ऐं फितरी हक़ पिणु आहे। इहो वक़्तु आहे हिकु अवामी सरकार वॾनि अज़मनि ऐं इरादनि सां आई आहे। इन ई खे घुर्जे त ॿोली जहिड़े अहम ऐं किरोड़नि माण्हुनि जी दिलनि जी तर्जुमानी कंदड़ मामले खे घुर्बल संजीदगी ऐं हक़ीक़त पसंदी सां हल करे। सामईन, सिंध जे सचे आशिक ऐं ॾाहे साईं मोहम्मद इब्राहिम जोए जे किताब सिंध जा मूं सपननि में सोची मां हिकु लेख जंहिंजो उनवान हुयो वफ़ाक़ ऐं क़ौमी ॿोलियुनि वारो सवाल पेश कयो वियो। उमेद तव्हांखे सिंधी ॿोली जे माज़ी, हाल ऐं मुस्तक़बिल बाबति ॼाण मिली हूंदी ऐं इहो हाणे तव्हां ते मुनसिर आहे त तव्हां जोए साहिब जी ॻाल्हियुनि खे कीअं था ॾिसो ऐं पंहिंजे तरफ़ां इन ते अमल कंदे दुनिया जी क़दीम ॿोलियुनि जी माउ सिंधी ॿोली खे उनजो हक़ीक़ी दर्जो ॾियारण लाइ कोशिश ऐं जदोजहद कंदव। सामईन, प्रोग्राम जी पुॼाणीअ ते पंहिंजे मेज़बान इमदाद अली ओढो खे इजाज़त ॾींदा। शाल सिंध आबाद ऐं ख़ुशहाल थिए, सिंधी माण्हू सुखियो ऐं सताबो थिए। सदाईं गॾु।
छा लिखी छा लिखां छा लिखी छा लिखां ओ सिंध मुंहिंजी अमां दुनिया जा सिंधियो हिक मुठ थी सिंध बचायो। सिंध मुंहिंजी अमां सिंह तुंहिंजी अमां छा छा लिखी छा लिखां। सिंध जो क़ौमी आवाज़ रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन पंहिंजी नशरियात में सिंध जी सियासत, समाज, इक़्तिसादियात, तारीख़, क़ौमी उमंगुनि ऐं अख़लाक़ियात मुतलिक़ सिंध जी हक़ीक़ी तर्जुमानी कंदे प्रोग्रामनि खे असराइतो बणाइण लाइ सिंध जे घण घुरनि ऐं धरतीअ सां प्यार कंदड़ अदीबनि, दानिशवरनि, सहाफ़ियुनि, उस्तादनि, वकीलनि ऐं हर तबिके जे मान वारनि सजणनि खे सिंध में शऊरी इनकलाब लाइ सहकार जो सॾु ॾियूं था। अचो त गॾिजी सूफ़ियुनि ऐं संतनि वारी सिंध जो ओज हिक मुठ थी वरी वापसि आणण वारे सफ़र जा साथारी बणिजऊं। हिक नए सुबुह जी शुरूआत जो पड़ाॾो घर घर, ॻोठ ॻोठ ऐं शहर शहर ताईं पहुचायो। शाल सिंध आबाद ऐं ख़ुशहाल थिए, सिंधी माण्हू सुखियो ऐं सताबो थिए।